हस रिक्शा ला? ओए, ए जीप के सवारी हे, रिक्शा में नहीं जाए, हैं? कइसे? बपौती लिखवा डरे हस का रे? अउ तैं रे लिट्टी, का मजाक हे बे? तोला साले घर में बताहूं। ए भैया, एक बात बता देत हूँ, तैं मोर दोस्त होबे घर में, ये बिजनेस हे। मोर ड्राइवर साहब ठीक कहाथे, मैं ये मामला में ड्राइवर साहब के साथ हूँ। मैडम, आप बर दूसर गाड़ी के इंतजाम हो गे हे, आराम से घर जाहू आप। कौन से गाड़ी हे? ये हमर स्पेशल गाड़ी नंबर 1। ये मा लेगबे? अरे, एखर से पहिली त मैं पहुंचा दूं रे। अउ नहीं पहुंचा पाबे त? रिक्शा चलाना छोड़ दूं। अउ पहुंचा दूं त? महूं जीप चलाना छोड़ दूं। पक्का? पक्का। त हो जाए रेस। हो जाए। त रेडी? हाँ, रेडी। रेडी? हाँ। 1, 2, 3। अरे दादा रे, गाड़ी स्टार्ट कर ना। अरे दादा रे, भाग गे। अरे चालू कर ना। अरे जल्दी चालू कर ना। कहाँ ले खटारा लेके आयस हरामखोर? लड़की के चक्कर में मोर बेइज्जती करा देस, हरामखोर। तैं मोला मारेस? हाँ, मारेंव तो। मार देस? मारेंव तो। तोला मालूम मैं का कर सकत हूँ? का कर सकत हस बे? तोला मालूम हे मैं का कर सकत हूँ? अबे का कर सकत हस? तोर नौकरी ला इस्तीफा देवत हूँ। हाँ? समझे रे साले झोलटू? अउ मैं जात हूँ अपन गाँव। समझे? हाँ? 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 अबे, हट, हट। छोड़ दे ओकर नौकरी, जात हूँ अपन गाँव।